बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नीच हमसाया और घटिया दुश्मन अल्लाह किसी को भी ना दे। भारत ऐसा नीच हमसाया है, ऐसा घटिया दुश्मन है, पाकिस्तान के साथ जंग करना चाहता है, लेकिन इसको ये पता नहीं कि जंग कैसे की जाती है। क्या ख़वातीन को मार के, बच्चों को मार के, सिविल आबादियों पर हमले करके ये जंग होती है? कोई शर्म करो, कोई हया करो। पाकिस्तान की तरफ से इनके हमले को नाकाम बनाया गया, तो उसके बाद इनकी तरफ से बुखलाहट में पाकिस्तान पे एक ड्रोन भेजा जा रहा है, दूसरा भेजा जा रहा है, तीसरा भेजा जा रहा है। DGISPR की तरफ से कहा गया है कि आज के रोज़ जुमेरात को 8 मई को भारत की तरफ से 12 ड्रोन पाकिस्तान में भेजे गए। ये उन्होंने कोई दोपहर को बात की थी और उसके बाद भी कई घंटे गुजर चुके हैं। हो सकता है कि मज़ीद ड्रोन भी भारत की तरफ से भेजे गए हैं और बलूचिस्तान के अलावा पाकिस्तान के दीगर तीनों सूबों में ड्रोन हमले करने की कोशिश की गई है। ड्रोन आए हैं लेकिन पाकिस्तान की तरफ से मार गिराए गए हैं। ये ड्रोन घोटकी में, सिंध में और इसके अलावा पंजाब के कई इलाकों में, खैबर पख्तूनख्वा में, पंजाब में चकवाल में, रावलपिंडी में, लाहौर में भी एक ड्रोन गिरा और 4 लोग इसमें ज़ख्मी हो गए। जबकि सिंध में अमानोस को कहा जा रहा है, वहाँ पे ड्रोन हमले में एक शख्स शहीद हुआ जबकि 4 ज़ख्मी हुए। गुजरांवाला में भी अटैक किया गया है, चकवाल में जैसे पहले बताया अटैक किया गया है। इस तरह से दीगर कई शहरों में भी अटैक किए गए हैं। और अब ताज़ा तरीन एक ड्रोन ज़िला ननकाना साहब में भी गिरा है। तहसील ज़िला ननकाना साहब शाहकोट के करीब धारोवाल गांव है, वहां पे ड्रोन हमला हुआ है। ड्रोन गिर गया है, उसमें एक शख्स जख्मी हुआ और इसके साथ साथ 3 भैंसें भी जख्मी हुई है। तो ये हमें सहाफ़ियों की आवाज़ वेबसाइट से खबर मिली है। इस वेबसाइट को मलक आमर आवान वो मैनेज करते हैं, उनकी तरफ से खबर दी गई है और मीडिया में ये खबर चल रही है कि धारोवाल में पुलिस वहाँ पे फौरी तौर पर पहुँची और उन्होंने वहाँ पे मुतासरीन की मदद करने की कोशिश की। वहाँ पे 3 भैंसों को भी जख्म आए हैं। इससे अंदाज़ा कर लिया जाए कि ये जंग कैसी जंग मोदी साहब की तरफ से छेड़ी गई है और मोदी साहब जंग शुरू होने से पहले ही हार चुके हैं। ये हारे हुए लोगों की निशानी होती है कि सिविल आबादियों को निशाना बनाया जाए, आबादत गाहों को निशाना बनाया जाए। तो DGISPR की तरफ से प्रेस कॉन्फ्रेंस जिस तरह से की गई है, आज पाकिस्तान में अगर कोई हमारी रियासत का, हमारे मुल्क का कोई सही तर्जुमान है तो वो मुस्लिम लीग नून के लीडर नहीं है, बल्कि मुस्लिम लीग नून के लीडर ख्वाजा आसफ हो गए, राना सनाउल्लाह हो गए, अता तारड़ हो गए। ये कोई सियासतदान नहीं बल्कि ये जुगतबाज हैं, ये जुगते लगाते हैं, जुगते करते हैं। बदकिस्मती कौम की समझिए कि इनको फॉर्म 47 पर लाया गया और इनको तर्जमानी का हक मिल गया। बहरहाल DGISPR की तरफ से सही तर्जमानी की जा रही है। उधर इमरान खान के लिए भी कुछ अच्छी खबरें आ रही हैं। कहा जा रहा है कि इमरान खान को शायद 1-2 रोज में रिहा कर दिया जाए, क्योंकि जिस तरह की सूरत हाल हो गई है, सूरत हाल हर गुजरते दिन के साथ, हर गुजरते लम्हे के साथ तब्दील हो रही है, बल्कि मखदूश और गंभीर हो रही है। अलीमा खान की तरफ से इन ड्रोन पर सवाल उठाया गया है। उनकी तरफ से कहा गया है कि पिंडी तक ड्रोन कैसे आ सकता है, जबकि पाकिस्तान के पास इतनी ज़्यादा टेक्नोलॉजी है कि जैसे ही पाकिस्तान की सरहद में कोई बड़ा जहाज या ड्रोन दाखिल हो, उसको मार गिराया जा सकता है। ये ड्रोन कैसे पिंडी तक, पाकिस्तान के दीगर शहरों तक पहुंच रहे हैं। उनकी तरफ से यह भी कहा गया कि ये जो सारा कुछ हो रहा है ये नूरा कुश्ती है नवाज शरीफ और मोदी के दरमियान। तो नाजरीन, इस हवाले से आपकी राय का इंतजार रहेगा। अलीमा खान ने जो कुछ कहा, क्या इसमें कोई सदाकत आपको नजर आती है या फिर ये मुखालफत बराए मुखालफत है? पंजाब हुकूमत की तरफ से तालीमी अदारे बंद करने का फैसला किया गया है। कल छुट्टी कर दी गई थी लेकिन आज सारे तालीमी अदारे खोल दिए गए थे। अब बाकायदा ऐलान किया गया है वज़ीर तालीम की तरफ से कि अगले आर्डर तक ताहुक्म सानी तालीमी अदारे बंद रहेंगे। इससे अंदाज़ा किया जा सकता है कि हालात कुछ बेहतर नहीं हैं। और इसके साथ साथ कसूर के कुछ गांव खाली करवा लिए गए हैं और ये भी इतलात है कि एयरपोर्ट के दूसरी तरफ वाला इलाका लाहौर का हिस्सा, उसमें भी कई कॉलोनीज को खाली करवाया जा रहा है। देखते हैं कि वहाँ से कैसे लोगों को हटाया जाएगा, कैसे उनको घरों से कहीं और मुंतकिल किया जाएगा। ये नामुमकिनात में शामिल है, लेकिन जंगों में नामुमकिनात ही होती हैं। बाकी मोदी सरकार
سرکار کی طرف سے کیوں پڑی ہوئی ہے کہ جتنا جلد ہو سکے ان کو چپیڑیں پڑ جائیں، چپیڑیں لگ جائیں. وہ اس لیے چاہتے ہیں کیونکہ انتظار انسان کو کتنا زیادہ خار کر دیتا ہے کہ جنگ آج ہونی ہے، کل ہونی ہے، پرسوں ہونی ہے، مہینے بعد ہونی ہے. وہ لوگ سولی پہ لٹکے رہتے ہیں جب تک جنگی صورتحال ہوتی ہے. جنگ نہیں ہو جاتی تو اس وقت تک بے یقینی کی صورتحال ہوتی ہے، بے چینی کی صورتحال ہوتی ہے. مودی حکومت اس بے چینی کی صورتحال سے نکلنا چاہتے ہیں، اس لیے پاکستان پر کبھی ڈرون بھیج دیتے ہیں. اور مودی سرکار کو یہ بھی ہے کہ جس طرح سے پاکستان نے ان کے جہاز گرا دیے ہیں، اسی طرح سے پاکستان ان پر کوئی بڑا حملہ کرے اور پاکستان کے جہاز گرا کر سکور برابر کیا جائے. لیکن اس کے لیے عقل کی اور مہارت کی ضرورت ہوتی ہے. پاکستان کے جہاز جائیں گے، وہاں جائیں گے، ضرورت پڑی تو حملہ بھی پاکستان کرے گا جیسا کہ DGI-SPR کی طرف سے کہا گیا ہے. لیکن جس طرح سے بھارت نے سوچ رکھا ہے کہ ہم پاکستان کے جہاز گرا لیں گے، ہو سکتا ہے کہ کوئی جہاز گر بھی جائے، لیکن مقابلے میں بھارت کو اپنے پائلٹوں کی مہارت کا پتہ ہے کہ کس طرح سے وہ بھاگتے ہیں، کس طرح سے دوڑ لگاتے ہیں، کس طرح سے پاکستانی جہازوں کا نشانہ بنتے ہیں، پاکستانی جہازوں کے پائلٹوں کا نشانہ بنتے ہیں. بات ہم نے کی بلوچستان کے علاوہ تینوں صوبوں میں بھارت کی طرف سے ڈرون بھیجے گئے ہیں. بلوچستان میں کیوں نہیں بھیجے گئے؟ تو کیا اس لیے نہیں بھیجے گئے کہ پاکستان سے بھارت بلوچستان کو الگ کروانا چاہتا ہے اور اس کے لیے وہ سازشیں کرتا ہے؟ ایسا تو نہیں ہے، لیکن چونکہ وہ بھارت سے کافی زیادہ دور ہے اس لیے وہاں پہ ڈرون انہوں نے نہیں بھیجے. تو ہو سکتا ہے کہ افغان سرزمین کو استعمال کرتے ہوئے بھارت بلوچستان میں بھی ایسا کچھ کر دے. اگر ایسا کچھ کیا گیا تو پاکستان کے لیے پھر دوسرا محاذ افغانستان کا بھی کھل جائے گا. مجھے نہیں لگتا کہ افغانستان ایسے موقع پر بھارت کی کسی طرح سے بھی کوئی معاونت کرے گا. آخر میں یہ بات کرتے چلے کہ پاکستان اور بھارت کے مابین بہرحال بڑی جنگ کے حالات پیدا ہو رہے ہیں. تو بھارت یہ چاہتا ہے کہ پاکستان کے کوئی جہازوں کو گرایا جائے، لیکن یہ مقابلہ ایسے ہی ہوگا جیسے کبوتر اور باز کا مقابلہ ہوتا ہے، جیسے عقاب اور فاختہ کا مقابلہ ہوتا ہے. یہ کہنے کی حد تک نہیں ہے، بلکہ پاکستان کے شاہینوں کی طرف سے ہمیشہ یہ ثابت کیا گیا ہے. تو ناظرین یہ یاد رکھنے والی بات بھی ہے کہ جنگ کے دوران دشمن کی طرف سے کئی قسم کی افواہیں پھیلا دی جاتی ہیں، ان پر قطعی طور پر یقین کرنے کی ضرورت نہیں ہے. ہمارا میڈیا موجود ہے، سوشل میڈیا نہیں بلکہ ریگولر میڈیا. آج کل پاکستان کا PTV یا پاکستان کے دوسرے چینل ان کو جنگ کے حوالے سے ڈی ٹریک کرنا ناممکن ہے، کیونکہ ان کو بھی کنٹرول کرنے والے اوپر بیٹھے ہوئے ہیں. وہی خبر وہاں پہ چلائی جائے گی جو کنفرم ہوگی، 100% ہوگی. تو اس لیے آپ اپنے چینلوں پر اس حوالے سے، سیاسی حوالے سے نہیں بلکہ جنگ کے حوالے سے یقین کیجیے گا، یہی آپ کو مستند قسم کی خبر دیں گے. تو باقی جنگ کے دوران جس طرح سے دشمن افواہیں پھیلا دیتا ہے، غلط پروپیگنڈا کرتا ہے صرف اور صرف آپ کو ڈی مورلائز کرنے کے لیے، آپ کے حوصلے توڑنے کے لیے، تو اس طرف دیکھنے کی ضرورت ہی نہیں ہے. تو سوشل میڈیا یہ بھی اپنی کارکردگی دکھا رہا ہے پاکستان کے حوالے سے. اگر آپ کو کوئی مثبت خبر نظر آتی ہے تو اس پر یقین کریں، لیکن یہاں پہ آپ دیکھیں کہ یہ منفی خبر ہے تو اس کی تصدیق کرنے کی کوشش کریں. آپ کو خود پتہ چل جائے گا کہ یہ خبر کہاں سے آئی ہے، کہاں سے اڑائی گئی ہے، کہاں سے بھیجی گئی ہے. تو معاملہ کھل کر نکھر کر آپ کے سامنے ہوگا. اس کے ساتھ اجازت دیجیے، اللہ حافظ.